हेलो जी, कांसा व्लॉग की तरफ से आप सभी को राम राम। और मन्ने कर दिया अपना व्लॉग शुरू। और पूरा देखियो व्लॉग ने, सुबह सुबह शेयर करियो, लाइक करियो, सब्सक्राइब करियो। वीडियो ने पूरी देख्या करो। मैंने सुबह सुबह करया है अपना चाय के साथ, क्योंकि मैं बैठे पी रही थी चाय, फिर मैंने सोचा भाई अपना व्लॉग शुरू कर दें। चाय पीए हुए गीत में अपना व्लॉग क्लिप ले लूँ मैं। क्लिप ले ली मैंने और हमारी एक लॉन्ग वीडियो के साथ देखते रहियो, आप व्लॉग में बने रहियो, व्लॉग ना पूरा देखियो, देख्या करो भाई, और कमेंट करके बताया करो उसमें के कमी है। तो मैंने अपना व्लॉग सुबह सुबह गुड मॉर्निंग कर दी, गुड मॉर्निंग से शुरू कर दिया। ये देख लो, ये लाग रही थी अपने साफ सफाई का। बोली मम्मी, बोला सारी चादर है ना धो धो कर और दूसरा बिछा देंगे। दूसरी चादर डाल दी इस पर, वे उतार दी थी जो पहले ही डाल रखी थी इस पर। तो फिर ये बोली, बोला मैं सफाई कर दूँ जल्दी जल्दी ही, इन्हें साइड साइड सफाई कर दी। और मैंने कमरा पकड़ लिया, मखा ले ठीक है, चल तू सफाई कर दे, इतना चादर चुदर बिछा दे सुथरा तरह, क्योंकि बच्चा, छोटा बच्चा है ना, यो उलट सुलट कर दे चादरां ना सारियां ना। यो बेड पर का घूमे जाओ, न्यूं तो न्यूं, न्यूं तो न्यूं। तो इसने कर दिया अपना सफाई सारे का, झाड़ू लेकर न भी कर दी थी सफाई, और चादर भी झड़का झड़का के इसने दी थी बिछा, बिछा कर न, और फिर ये अपने बेड बूड पर का लत्ता पत्ता मार लागी थी। लत्ता पत्ता भी मार दिया था इसने बेड पर का, क्योंकि भाई रेत तो हो ही जावे है। तो ये फिर मैं अपना ये लागे अपना लत्ता पत्ता मारन, लत्ता मारन लागे तो फिर मैं भी अपना कैमरा पकड़ लिया मैंने, मैं कहा मैं बनाऊंगी क्लिप और तू कर सफाई। जल्दी जल्दी सफाई कर दी, फटाफट सारा सामान वापस जचा दिया। तो फिर ये कूलर की सफाई कर दी, क्योंकि कूलर की सफाई भी बहुत ज़रूरी होती है करनी। तो इसमें भी गर्दा धूल माटी जम जावे है ना, तो फिर कवाड़ खोल दिया था। मैं कहा ले बेबे, मैं कहा चांदना हो जाएगा सही, कवाड़ खोल कर सफाई सही सुथरा ढाल हो जाएगी। फिर मैं अपना चली गई भैंस खोलने, मैं कहा ले पानी प्या करना, और मैं कहा जोहड़ में छोड़ आऊँ। एक बार जोहड़ में छोड़ के आनी ही या तो अपने आप ही जावे हैं, छोड़ छोड़ के आनी पड़े हैं। अरे हमारी भैंस तो इतनी सुरड़ी है, गोबर मतलब चोथ कर कर ना ऊपर बैठ जावे है, या रोज डेली नवानी पड़े है। तो इब या जोहड़ पे जाओगे ना तो जोहड़ पे नवा दूंगी, पानी तो घर पी के जाऊंगी, पर लेकिन है ना जोहड़ में बिना इनकी गर्मी कोनी लिकड़े, तो ये लेट के जरूर आऊँगी जोहड़ में। फिर या मैं तो चली गई थी, फिर ये पाछे तो अपने लागी रसोई की सफाई करन। इसने कर दी झाड़ू, झाड़ू झूड़ू दे दी थी सारे के। और रसोई, कमरे में तो पहले दे दी थी, रसोई रह रही थी, फिर रसोई में कन बोली मैं बाद में अपने आप ही सफाई कर दूंगी। तो इसने फटाफट कर दी अपना सफाई रसोई की, जो मतलब भाई एक एक डब्बा डब्बा था वो सब सुथरा तरह जचा जचू दिया, सफाई कर दी। फिर इसने मार दिया पोचा, सफाई करके न झाड़ू झूड़ू काढ़ कर फिर इसने मार दिया पोचा, क्योंकि बैठ के मारा करे पोचा, उसा वाइप वो नहीं है, मार पोचा मारने की मशीन नहीं है, तो हम हमेशा हाथ ते लगाते, क्यों हाथ ते बहुत सुथरा और अच्छा पोचा लागे है, सफाई का पोचा लागे है हाथ ते। फिर म्हारी आगी भैंस, भैंस बांध दी थी हमने, भैंस अपना आराम ते बैठ गई और पंखे दिए चला, और फिर गए लिया थे भरोटे खेतां में ते, भरोटे आले भी आ गए और भैंस भी आ गई थी। सानी बच रही थी सांझ की, मैं कहा पड़ जाएगी। फिर आगी म्हारी, फिर मैंने या बर्तन लागी धोण, मैंने अपना पीसना कर दिया था, तो पीसना करके ना फिर मैं अपना लाग गई। पीसना करने के बाद मैंने सोचा चाकी चला ले, चाकी तो फिर मैंने अपने पच्छे चाकी तो मैं इब्बे कोन्या चलाती, मैं कहा पहले है ना रोटी बना ले। तो या बोली, बोला मम्मी आप तो इतना ना रोटी बना लो, इतना रोटी बना लो, मैं चटनी बना दूंगी। मैं कहा ठीक है। चूल्हे पर रोटी बनाई, चूल्हे पर रोटी बनाई। चूल्हे की रोटी बहुत अच्छी हो है, मीठी रोटी हो, स्वाद लग गया करो चूल्हे की रोटी। गैस की रोटी तो गैस बना दे। फिर या लागी चटनी बना, बोला मम्मी मैं चटनी बना दूँ इतने। बोला क्या की बनाऊँ? मैं कहा अभी प्याज प्याजा की बना दे, कई दिन हो गए। हाँ, कई दिन हो गए सब्जी सब्जी कोनी अच्छी लगती, रोज रोज सब्जी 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 सब्जी। तो मैं कहा आज है ना प्याज प्याजा की चटनी बना, सीत हो जाएगा, दही हो जाएगी, टिंडी घी हो जाएगा, लस्सी हो जाएगी साथ में। कई सिस्टम हो जावेंगे। अर मका चटनी के साथ खावांगे आपां। बोला ठीक है, तो हमने बना दी चटनी। चटनी बना के ना फिर मैंने अपना चला लिया गंडासा, मका ला मैं इतना भरोटे काट दूँ। भरोटे काट के मोटर थी भाई, बोला मोटर ने लेकर जाऊंगा। मका ठीक सै भाई, ले जाइए मोटर ने, समरवा के ले आऊँगा। ठीक सै, मैंने काट के पीट दी अपनी छानी सारी, काट पीट के ना, और मैं अपना फिर सामरा सोरी करके ना यो सफाई करण लाग गया। बोला मैं मोटर की सफाई कर दूँ, झोले उसमें घाले जाऊँगा कट्टे में। फिर आगी मैंने ठूठी, ठूठी आगी तो फिर हमने अपना दो भर दिया पानी। पानी भर दिया। पानी भर दिया, फिर कपड़े सुखा दिए। फिर कपड़े, मशीन लगा ली हमने अपना पानी भर के ना, पानी भर के ना, और फिर हमने मशीन ला ली थी। मशीन में कभी मशीन ला ले, ये देख ले, या मोटर धरी है, यो आड़ै होद है, जुकर हमने जरूरत पड़े हम होद में तो भरत लिया करां पानी ने, तो यो धर दिया था बाखर मैंने। और फिर ये कपड़े थे धो धो के मशीन में, ये कुर्सी पर टेक दिए, कुर्सी पर टेक के ना, और फिर बाद में सुखाने पड़े हमने, क्योंकि बाद में फिर मैंने अपना चाकी चला ली, चाकी चला कर मैंने दो भर दिए ये, दो भर कर ना, दो कुंडे भर दिए ये, क्योंकि ठंडा हो जाएगा। मका इतने चून ठंडा करके ना जब टंकी में डालूँगी, इतने वैसे नहीं डालती, क्योंकि गर्म चून में पिड़ाई हो जावे, जल्दी हो जावे। तो फिर एक भरोटा रे गठड़ी रह गए थे ये, ये मका शाम में काट देवांगे। तो ये मैं अपना आराम ते बैठ गई थी। ये 2 बजे संभालूंगी इन्हें, फिर इन्हें आकर ने आटा चालू कर लिया। फिर मैंने नहा धो कर मैंने अपने थोड़ा ये वो धरा था, मलाई धरी थी, मैंने अपना ये मिक्सी चला ली। तो मैं कल भी थोड़ा घी काटूंगी। टिंडी घी काढ़ लिया करां हम जिस तरह तीसरे दिन, चौथे दिन। तो फिर मैंने अपने ये गमला में पानी डाल दिया था। गमले ते कितने अच्छे सुथरे तरह ये हमारा चिंटू बैठे हैं। चिंटू ने बांधण लाग गए, क्योंकि एक दिन यो कुत्ता का फंस गया और कुत्ता ने लिए पाड़, तो इसको टिक्के टक्के लवाए, इंजेक्शन लवा दिए थे। तो ये फिर मैंने उरे ने बांध दिया जाखी के भीतर बरंडे में, क्योंकि आड़े पंखा चाले है और ये बैठा रहेगा आराम से। तो फिर इस शाम का टाइम हो गया, या दाल टेक गई दाल हारी पे। हारी पर टेकने के बाद बहुत स्वादिष्ट दाल बने है। कुकर में सीटी मरवा ले पर, लेकिन ना, फिर याद लागी अपने दाल धर के दूध काढ़न। अर ये कटड़ा बांध दिया आड़े लो, क्योंकि भैंस इतनी सुलड़ी है, भैंस चोथ करके ऊपर बैठ जावे इसका। देख लो कितनी सुलड़ी हो रही है। तो ताजा आज का इसने धर दिया पतीला दूध का गैस पर, आधे पिया कर ठंडा, आधे पिया कर गर्म। फिर इसने छोंक दी दाल, टमाटर काट लिए, प्याज काट लिए, लहसुन कूट लिया, मिर्च कूट ली, और फिर इसने चढ़ा दी कढ़ाई। इसमें डाल दिया तेल, तेल डालने के बाद फिर इसमें डाल दिया जीरा, फिर इसमें जीरा डाल दिया। जीरा डाल के ने और फिर इसमें प्याज डाल दिए। प्याज सुनहरे सुनहरे हो गए। सुनहरे होने के बाद इसमें डाल देगी टमाटर। टमाटर डाल कर ने फिर सही फ्राई हो जाएंगे टमाटर। फ्राई होने के बाद फिर डाल देगी, फिर इसने डाल दिए टमाटर, फ्राई कर देगी ना। फ्राई करने के बाद से फिर डाल देगी दाल। तो छोंक तो दी इसके ऊपर, और मतलब धर दी थी आरे में, अच्छी आरे की दाल बढ़िया बना करे। बहुत अच्छी दाल बनी, कति घणी स्वाद दाल बण्या करै। अरे आप भी रख के देखियो कुआ, तो मन्नै देखियो भाई, घणी स्वाद बनी। मन्नै तो तीन रोटी खा ली थी, घणी अच्छी दाल बनी जमा। चूल्हे की का, हारे की का और गैस की का भाई दिन रात का अंतर होगा। फिर इसने चून भे दिया था, छान लिया और भे दिया, नमक डाल दिया, क्योंकि हम नमक डाल्या करां, बिना नमक के हम कभी नहीं खाते। तो इसने भे दिया चून इब शाम ने। तो फिर वही सामान आ रहा था, फिर मखा ल्यो बैठ कर मरोड़ी ला ल्यो, मखा खाणे हो जो उसमें खा ल्यो। तो मैं तो यो ब्याह आला के तारे था ये सामान सारा, और मन्नै कर दिया व्लॉग समाप्त। मन्नै कर दिया व्लॉग समाप्त। सारा ने राम राम गाइज, राम राम।